आज का लगभग 40-42 साल पहली म्हांका दादाजी ई गांव जालखेड़ा में देवनारायण भगवान की फड़ लेर आया हा। तो भगवान भूणाजी महाराज को ई देवनारायण मंदिर में असो भारी परचो है, जो भूणाजी महाराज की वार्ता गई, ऊ टेम का मंदिर के मांय भूणाजी महाराज असी भारी दाखल करी, जो ई पूरा गांव में प्रकाश है गयो। अस्यो नारायण भगवान जालखेड़ा मंदिर को परचो है। बोलो देवनारायण भगवान की जय हो।